डीजे ओम शंकर परसा खरभिंडा लागोता फाड़ी साड़ी रे पीके आवेला ताड़ी देवेला हमके गाड़ी लागोता फाड़ी साड़ी रे हमर पियावा मिलल बाटे गुंडा सखी बेची पी गइल बा हीरो हुंडा सखी हमर पियावा मिलल बाटे गुंडा सखी बेची पी गइल बा हीरो हुंडा सखी डीजे ओम शंकर परसा खरभिंडा कबुना घरवा रहे सवतिनी खाली मरे हो रोजी सिंगारी से जिया कब पाजा में न धरे फसनी फेर में शादी के मेल में मन करी कबो के डलवा दी जेल में हो गावा गाई मुँह मरेला रहे 10 गो के जरे भई जब से गावाना रे बुझे ना भावाना रे देवेला हमके गाड़ी रे भई जब से गावाना रे बुझे ना भावाना रे देवेला हमके गाड़ी रे हो हमर पियावा मिलल बाटे गुंडा सखी बेची पी गइल बा हीरो हुंडा सखी हमर पियावा मिलल बाटे गुंडा सखी बेची पी गइल बा हीरो हुंडा सखी गुंडा सखी हीरो हुंडा सखी डीजे ओम शंकर परसा खरभिंडा लेके भागल नाकी के नथिया बात बुझे नहीं नतिया होई करा से निमन रहे नहीं हर के मोर संगतिया अगुआ फसाई देले बाबू भगाई देले गुंडा के संगे हमार शादी लगाई देले हो कितना कही दिलावा के बतिया आइल बा ओइसन विपतिया राइटर बीके से पवन मन होखे जवन कली ह काम जारी हो राइटर बीके से पवन मन होखे जवन कली ह काम जारी हो।